नमस्कार भक्तों, कैसे हो आप लोग? आशा करती हूँ और भगवान से प्रार्थना करती हूँ कि आप सभी सुखी हो और आपका जीवन मंगलमय हो। तो चलिए आज का मंत्र बता देते हैं। आज हम आपके लिए लेकर आए हैं कुबेर महाराज जी का एक ऐसा मंत्र जिसके मंत्र जाप से या श्रवण मात्र से आपके जीवन की धन से संबंधित परेशानियां दूर हो जाएगी। जी हाँ, आज हम आपके लिए कुबेर भगवान का एक ऐसा मंत्र लेकर आए हैं जिसके श्रवण मात्र से धन की वृद्धि, आर्थिक समस्याओं से मुक्ति, व्यापार में लाभ और धन के नए स्रोतों की प्राप्ति होती है। इससे व्यक्ति को सुख समृद्धि और धन वैभव प्राप्त होता है। कुबेर मंत्र का जाप करने से धन की प्राप्ति होती है और आर्थिक स्थिति में सुधार होता है। इस मंत्र का जाप या श्रवण मात्र से आर्थिक तंगी और कर्ज से छुटकारा मिलता है। इस मंत्र को सुनकर व्यापार में सफलता और धन लाभ प्राप्त करने में मदद मिलती है। धन के नए स्रोत खुलते हैं। घर परिवार में सुख समृद्धि और धन वैभव का वास होता है। कुबेर भगवान का मंत्र घर में सकारात्मक ऊर्जा लाता है। यकीन मानिए, यदि आप इस मंत्र को पूरा 108 बार विश्वास के साथ सुन लोगे तो आपकी ऐसी कोई भी इच्छा नहीं है जो पूरी नहीं होगी। करोड़ों में खेलोगे। तो चलिए मंत्र को शुरू करते हैं, लेकिन उससे पहले आपसे विनम्र निवेदन है कि आप हमारे चैनल मंत्र संहिता को सब्सक्राइब करें और कमेंट में जय कुबेर महाराज लिखना ना भूलें। मंत्र इस प्रकार है। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं
श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः।
ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः।